पार जैसे गांव में 61 साल से आप मन ये पोला के त्योहार मनात हो, एकर लिए मैं समस्त ग्रामवासी ला बहुत बहुत धन्यवाद देत हों और उम्मीद करत हों कि आगे भी ये त्योहार ला जारी रखिहा। बैल दौड़ हमन टीवी में देखत रहेन, पिक्चर में देखत रहेन, लेकिन मैं आज सच में बोलत हों कि साक्षात रूप से आज बैल दौड़ आप मन के मड़ियापार गांव में देखे के अवसर मिलिस हे। बड़ा अच्छा लगिस। कुछ रोकथाम चलत रहिस कि वहां आप जाएंगे तो बैल बिदक जाएंगे, लेकिन ये मंच ले देखे ले ओकर कोई मजा नहीं आतिस। इसलिए हमन कहेन बिदकही तो देखा जाही, लेकिन हमन नजदीक से ही जाके देखबो। और पूरा बैल पूरा ट्रेंड, एकदम ट्रेनिंग शुदा, कोई बिदकिन नहीं, बड़े अच्छा से दौड़ लगाइन। तो वैसा एक पुराना ये विधा, एला आप मन आगे भी जीवंत रखियो, ऐसा मोर मड़ियापार के ग्रामवासी से, मन के जो हमर डॉक्टर सुनील साहू जी हैं, ओमन के पूरी टीम से मोर उम्मीद है। और एक किसान मन के त्योहार है। हमर ये देश कृषि प्रधान देश है। हमर छत्तीसगढ़ भी धान के कटोरा ए। लेकिन आप मन एक मूल्यांकन करो, एक चिंतन करो कि आज आजादी के 75 साल से ज्यादा हो गिस और कम समय हमन ला ये देश में, प्रदेश में सरकार चलाए के मौका मिलिस हे। लेकिन जितना किसान मन के चिंता हमर भाजपा के सरकार करिस हे, हमर पूर्व प्रधानमंत्री श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी करिन, अभी हमर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी करत हैं, इतना कोई प्रधानमंत्री, कोई सरकार पहले नहीं करिस हे। आज अगर हमर किसान मन ला पूंजी मिलत हे किसान क्रेडिट कार्ड के माध्यम से, तो ये काकर देन हे? ये श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी के देन हे। वो प्रधानमंत्री बनिन तो किसान क्रेडिट कार्ड योजना देश में लागू करिन, नहीं तो हमर किसान मन महाजन मन से अपन कृषि कार्य बर पूंजी लेत रहिन और 1.25 या 1.5 ओकर ब्याज देना पड़त रहिस हे, पड़त रहिस हे कि नहीं? लेकिन आज कम ब्याज में अगर किसान क्रेडिट कार्ड के लाभ हमर देश के करोड़ों लोग किसान ला मिलत हे, तो एकर श्रेय हमर श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी ला, ये छत्तीसगढ़ के राज के निर्माता ओला जाथे। आज फसल बीमा योजना के नाम सुनत रहेन, लेकिन आज अगर ओला सरलीकरण हमर अटल बिहारी वाजपेयी जी करिन और आज ज्यादा से ज्यादा किसान फसल बीमा योजना के लाभ ले पात हें, तो ये भी अटल बिहारी वाजपेयी जी के, भाजपा के, एनडीए के वो समय के सरकार के काम हे। आज नरेंद्र मोदी जी किसान मन के आय दोगुना हो, एकर ले तरह तरह के उपाय चलत हे। प्रधानमंत्री सिंचाई योजना, आज किसान मन के खेत में पानी पहुंचे, एकर ले चिंता होत हे। आज मत्स्य पालन, उद्यानिकी, पशुपालन, ये सब ला ध्यान दिए जात हे, ताकि किसान मन के आय दोगुना हो। तो इस तरह से जितना ध्यान हमन दे हन, अभी मोदी की गारंटी में आप मन विश्वास करके यहाँ आप मन के साजा क्षेत्र में भी हमर ईश्वर साहू जी ला भारी मत से जिताए, ओकर लिए भी धन्यवाद। और छत्तीसगढ़ के जनता भी ऐतिहासिक जीत दिलाइस विधानसभा के चुनाव में, 54 सीट छत्तीसगढ़ में हमन ला मिलिस। और आज मोदी के गारंटी ला हमन सांय सांय पूरा करत हन, करत हन कि नहीं? आज हमर किसान मन के कहे रहेन कि 21 क्विंटल प्रति एकड़ धान खरीदबो, वो खरीदे हन, 3100 रुपया धान के कीमत देबो, एक मुश्त 24,72,000 से ज्यादा किसान के जो अंतर के राशि रहिस हे 13,320 करोड़ रुपया, वो देहे के काम करेन। एक साथ 2 साल के बकाया बोनस के बात रहिस हे, 25 दिसंबर हमर अटल जी के जन्मदिन, वो दिन 12 लाख से ज्यादा किसान मन के 3716 करोड़ रुपया देहे के काम हमर छत्तीसगढ़ के सरकार, आप मन के सरकार करिस हे। आज रामलला दर्शन योजना शुरू कर चुके हन। हमर राम भक्त मन सरकारी खर्चा में हमर भाचा राम जो अयोध्या में एक टेंट से लेकर आज भव्य मंदिर में विराजमान होही, ओमन के दर्शन करके आत। तेंदू पत्ता के दाम 4000 से बढ़ा के 5500 प्रति मानक बोरा। ये सब काम मोदी के गारंटी में जो हमर वादा रहिस हे, ओला आप मन के सरकार, छत्तीसगढ़ के सरकार एला पूरा करत हे। और बाकी और भी जो वादा हे, वो सब ला हमन आने वाला समय में पूरा करबो। आज आप मन के क्षेत्र के विधायक के और भी जनप्रतिनिधि हे, ओमन के बहुत मांग आइस हे। मैं विधायक जी ला भी और हमर जो और जनप्रतिनिधि हे, ओमन ला भी ये आश्वस्त करना चाहत हूँ कि आप मन भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए हो, तो निश्चित रूप से आप मन के हर मांग ला ये सरकार पूरा करही, ओमे कोई संदेह के बात नहीं होना चाहिए। लेकिन आज जब आए हन ये पोला महोत्सव में, तो कुछ तो देके जाना पड़ही। तो मैं आज ये जो कार्यक्रम होथे, यहाँ मंच तो बन गिस हे, लेकिन सामने एक किराया के डोम लगिस हे, किराए के ना। हाँ, तो आने वाला साल में जब पोला के महोत्सव होही, तो यहाँ ये किराया के डोम मत लगे, यहाँ पर मतलब वास्तविक में डोम बने, एकर ले मैं यहाँ डोम के घोषणा करत हूँ। ग्राम मड़ियापार में सामुदायिक भवन के भी मांग होइस हे, तो वो सामुदायिक भवन के भी मैं मांग करत हूँ। और ये जो आयोजन समिति है शास्त्री नवयुवक मंडल, 61 साल से ये पोला महोत्सव के आयोजन करत हे, तो ये महोत्सव आगे सुचारू रूप से चले, एकर ले सरकार के तरफ से प्रतिवर्ष 5 लाख रुपया एला दिए जाही, एकर मैं घोषणा करत हूँ। और यहाँ ग्राम लिटिया, तहसील बोरी, एमे जिला सहकारी केंद्रीय बैंक के शाखा के मांग आप मन के तरफ से हमर विधायक जी रखिन हे, और एकर बने ले 15 गांव के 6000 से ज्यादा किसान मन ला लाभ मिलही। तो मैं आज यहाँ जिला सहकारी केंद्रीय बैंक के शाखा खोले के भी मैं आज घोषणा करत हूँ। और बाकी जो भी और मांग हे, वो सब मांग मन ला धीरे धीरे पूरा करबो। और मैं ज्यादा नहीं बोलते हुए, आज ये भव्य कार्यक्रम में आप मन सब आए हो पोला महोत्सव में, आप मन ला पुनः एक बार मैं पोला के और तीज के अग्रिम शुभकामनाएं, बधाई देते हुए अपन बात के अंत करत हूँ। जय हिंद, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद महोदय जी, आपने जो हमारी मनोभावना को परखा है और आपने जो घोषणा की है, घोषणा पर एक बार जोरदार ताली बजा दो। बहुत ही सुहृदय वाले हमारे मुख्यमंत्री जी, और आप जो हृदय दिखाते हुए, अपन मन के उद्गार दिखाते हुए, प्रोटोकॉल के बाद भी आप बैला ला रवाना करे बर गए हो, जेकर रिजल्ट आए हे, सिर्फ नंबर में आए हे, 2 नंबर के बैल प्रथम आए हे, 3 नंबर के बैल द्वितीय हे और 20 नंबर के बैल तृतीय हे। प्रथम पुरस्कार हे 11,000 रुपए, द्वितीय पुरस्कार हे 7,000 रुपए और तृतीय पुरस्कार हे 5,000 रुपए। मैं निवेदन करहूँ, 2 नंबर के पर्ची जौन किसान के पास हे, अपन नाम भेजे के प्रयास करहू। 3 नंबर के पर्ची जौन किसान के, अपन नाम भेजे के प्रयास करहू, और 20 नंबर के पर्ची जेकर पास हे, अपन नाम भेजे के प्रयास करहू। या मोर निर्णायक बंधु के पास ये पर्ची में अगर 2 नंबर, 3 नंबर और 20 नंबर के किसान के नाम ये मंच तक भेजे के प्रयास करहू, जेमे किसान के नाम के साथ ये जो राशि हे, ओला हमर मुख्यमंत्री जी के माध्यम से आप ला प्रदत्त किए जा सके। मैं निवेदन करहूँ, बैल दौड़ में 2 नंबर प्रथम, 3 नंबर द्वितीय और 20 नंबर तृतीय। अब ये 2 नंबर बैल के किसान के नाम, 3 नंबर बैल के किसान के नाम और 20 नंबर बैल के किसान के नाम ये मंच तक पहुंचाए में हमर निर्णायक बंधु मन जरूर भेजहू। प्रोटोकॉल के कारण आप यहाँ तक नहीं पहुंच पाए हो, तो हम बता चुके हैं अपन यहाँ जो सामने खड़े हैं हमर रक्षक मन ह, ते मन ला, आप अगर ये किसान मन के नाम डाक दूहू, ते मंच तक पहुंच जाही। अंकित साहू, आपके पास हे एकर पर्ची में नाम, आप एला लाए के प्रयास करहू। धन्यवाद। ये मड़ियापार के मांग ला आदरणीय विष्णुदेव साय जी हा बहुत ही सहज तरीका से कर दिस। अतना उत्साह शास्त्री नवयुवक मंडल द्वारा बहुत बहुत धन्यवाद। हमर बीच में मातृशक्ति सम्मान के रूप में हमर बीच में हे, उनकरो स्वागत अभी करना है। और हमर पूर्व जो अध्यक्ष रहिस हे टिकेंद्र साहू जी, ओकरो एक मांग, कहाँ है वो, लिखा है उसका? ठीक है ना। टिकेंद्र साहू का एक ठो हस्ताक्षर दान था, उसका पैर कट गया है, तो उसको अरे देवो ना भाई, अरे खेल ला चालू करा, कहाँ लगा? हाँ, ना, रुक ना, रुक ना, खेल। काबर हो गया कि कार्यक्रम होगा, स्वागत। एला, एमन ला। अरे देवो ना, दाऊ जी, एमन ला देवो ना भैया। एमन ला कैसे देना? नहीं, मातृशक्ति सम्मान कौन ला देना? मुख्यमंत्री देना भैया सीधा। ये कौन ला देना है? मुख्यमंत्री ला देना है। तो कौन देगा? और निर्णायक बंधु मन से निवेदन कि अगला जो अपन खेल कूद के कार्यक्रम है, ओला संचालित करे के प्रयास करहू। कार्यक्रम अब समाप्ति की ओर है। ये सम्मान संस्था की ओर से, आयोजक मंडल की ओर से हमारे अतिथियों का जो सम्मान दिया जा रहा है, हमारे संस्था के अध्यक्ष के माध्यम से, कृपया यह सम्मान प्रदत्त करें हमारे अतिथियों को। जान देन यार, देन, देन। मुख्य अतिथि देबे नहीं का? पहले से बना के रखना चाहिए, का करना है, का नहीं करना है। हमारे निर्णायक बंधु से निवेदन कि आगे की जो हमारा खेल का काम बचा हुआ है, उसे शुरू करवाने का कष्ट करेंगे। मैदान पर गेड़ी दौड़, मटका दौड़, रस्सा खींच, धीमी साइकिल रेस, ये सब कार्यक्रम को आप शुभारंभ करें और बैल का आप किसानों का नाम देने का कष्ट करेंगे।